भाटापारा के हथनीखार स्थित शराब दुकान के आगू कांग्रेसी कार्यकर्ता मनमोहन कुर्रे के नेतृत्व म सैकड़ों कांग्रेस कार्यकर्ता मन धरना म बैठिन। सात बिंदु म मांग ल लेके धरना प्रदर्शन करत हे। उहें, 3 दिन म धरना प्रदर्शन के दौरान मांग पूरा नहीं होही, त मनमोहन कुर्रे अउ साथी मन क्रमिक भूख हड़ताल के चेतावनी दिए हे। धरना प्रदर्शन म बैठे कांग्रेसी मन बताइन कि ये धरना प्रदर्शन प्रशासन के गलत रवैया के खिलाफ करे जावत हे, जेमा प्रमुख रूप ले दुकान संचालक मन के गुंडागर्दी, फर्जी एफआईआर कराना, शराब ला अधिक मूल्य म बिक्री करना, कई बछर ले जमे लाभ कमावत आबकारी अधिकारी मन के तबादला, स्थानीय मनखे मन ला शराब दुकान म नौकरी म महत्व, शराब दुकान म लगे सीसीटीवी कैमरा मन ला सुचारू रूप ले संचालित करना, ये सब मांग हवय। ये मांग मन ला लेके जिला आबकारी प्रशासन, शराब दुकान संचालक अउ प्लेसमेंट एजेंसी मन के मनमानी के खिलाफ मोर्चा खोले गए हे। आबकारी विभाग और प्लेसमेंट एजेंसी के माध्यम से भाटापारा शराब दुकानों में लूट खसोट, गुंडागर्दी, ओवर रेट, ये सारा, और इसके अलावा यहाँ पर जो कार्यरत कर्मचारी हैं वो बाहरी हैं और फर्जी दस्तावेज के आधार पर लगे हुए हैं। तो इन सब बातों को लगातार विरोध किया जा रहा है, लेकिन कहीं इनके कानों में जूं नहीं रेंग रही। अतः ये सारे लोगों ने हमारे सारे युवा कार्यकर्ताओं के बीच में ये बात को रखी और हमारे कार्यकर्ताओं के द्वारा जिला प्रशासन से लेकर स्थानीय प्रशासन को अवगत कराया और एक समय दिया था। उस समय पे इन लोगों ने कोई कार्रवाई नहीं किया। आज का धरना प्रदर्शन जो है, भाटापारा थाना शहर ग्रामीण के अंतर्गत जितने छह भट्ठी आते हैं, इसमें ओवर रेट बेचने का लगातार शिकायत मिल रहा था और आम जन द्वारा जो शिकायत करने पर मारपीट का लगातार हम लोग को शिकायत मिल रहा था। तो इसके खिलाफ हमने आवेदन दिया 17/7/2020 को कि इस पर उचित कार्रवाई करें। उसके बावजूद यहाँ पर जो है वो बंद नहीं हुआ ओवर रेट, तो हमने विवश होकर धरना प्रदर्शन का तरफ रुख किया। भाटापारा शराब भट्ठी, अर्जुनी शराब भट्ठी देसी विदेशी, भाटापारा देसी विदेशी, सुर्खी रोड देसी विदेशी, ये तीनों शराब भट्ठी में भाजपा शासनकाल से जो टेंडर प्रक्रिया रमन सरकार ने की, उस समय से बहुत यहाँ उनके कर्मचारी साठगांठ के माध्यम से, फर्जी दस्तावेज के माध्यम से लगे हुए हैं।